नहीं लागय। मोरो म अच्छा आथे बाबू। संगवारी हो, देखो कोरबा सजे हुए हे मस्त। का के लिए सजाए सोनू? हैं? हिंदू दिवस के लिए सजाए बोलत संगवारी हो। कितना सुंदर दिखत हे ना, कितना दूर तक सजे हवे, एकदम मस्त। संगवारी हो, हमन आयन राशन सामान लेहे बर। कुछ कुछ सामान हमन के खतम हो गे रिहिस ना, तो इमन ल लेहे बर आयन संगवारी हो सुपर मार्केट। तो चलो अपन ना ब्लॉग में बने रहो। बनेंगे इतना सारा झोला में जी। ठीक भैया, ज़्यादा भी। नहीं। संगवारी हो, एकदम ज्यादा बारिश होत हे। ऊपर में कपड़ा सुखाथे, मोला लाना हे, मैं भीग जहाँ, लेकिन बहुत ज्यादा बारिश होथे संगवारी हो, ऊपर में कपड़ा सुखाथे। देख सकत हो संगवारी हो, कतना ज्यादा बारिश होथे और सोनू घर में नहीं है। अउ एकदम बहुत ज्यादा बारिश होथे संगवारी हो, बहुत ज्यादा बारिश होथे। मोला घर से कपड़ा लाए बर जाना है, भीग जाहूँ मैं। हाँ, अरे देख सकत हो बर्फ भी गिरत हे अउ हमन के कपड़ा उड़त हे बब्बा। देख सकत हो संगवारी मोर कपड़ा, ओ भाई भीग जाहूँ मैं। हाँ, अब पानी छोड़े के बाद ही मैं कपड़ा ला सकत हूँ संगवारी, लेकिन देखो बर्फ गिरत हे ना, मैं दिखात हूँ आप मन ला। ये देखो बर्फ गिरत हे, कपड़ा भीगत हे, मोबाइल भी भीगत। चलो संगवारी नीचे चलथन, बर्फ गिरत हे। देखो संगवारी बर्फ, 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 बर्फ गिरत हे, बर्फ। सोनू मोला भयंकर डांटही आही त कपड़ा भीगत हे। हल्का सा पानी छोड़ते तो मैं ना कपड़ा ले जाते हूँ संगवारी हो। एकदम खतरनाक वाला मौसम हो गया अचानक से। जब मैं कपड़ा सुखाया तो ना धूप रहिस हे। खतरनाक वाला मौसम, एकदम खतरनाक वाला। मैं दिखात हूँ आप मन। देखो संगवारी, उतना आंधी तूफान और बर्फ भी गिरत हे। बाप रे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हमन के व्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, हमन ना गांव से आ गे रहे हन कोरबा, और एकदम सुबह निकले रहे संगवारी हो, रात के का बोलथे 4:45 में, 5 भी नहीं बजे रहिस संगवारी हो, एकदम अंधेला रहिस हे बहुत ज़्यादा। तो व्लॉग नहीं बनाए रहे हों मैं, हाँ। और एकदम थकान भी लगत रहिस संगवारी हो, सुबह सुबह से आ हन, फिर एकदम रूम मन गंदा हो गे रहिस तो धोए हन, साफ सफाई करन, कपड़ा लत्ता धोए रहे संगवारी हो, तो व्लॉग नहीं बनाए रहे हों। तेकर बाद देते संगवारी हो, आज व्लॉग बनात हों मैं, हाँ, और आज एकदम भयंकर बारिश होत हे संगवारी हो। अभी थोड़ी देर पहले आप मन ला मैं दिखाए हों, छत में कपड़ा लाए बर गे रहे हों, लेकिन ला नहीं पाए संगवारी हो। अब जैसे ही बारिश रुकही तो मैं कपड़ा ला सकूँ। और बहुत ज़्यादा बारिश होत हे संगवारी हो, का बताऊँ, सोनू अभी घर में नहीं है। तो चलो अपन व्लॉग में बने रहो संगवारी हो, ठीक है। गरजत भी है। तो संगवारी हो, बारिश रुक चुके हे और धूप निकलत हे एकदम मस्त वाला। और इति सोनू भी आगे संगवारी हो, देख सकत हो आप मन। और एदे मैं कपड़ा मन ला लाके सुखाऊँ संगवारी हो, पूरा ना गिर के एकदम ज़्यादा गंदा हो गे रहिस हे सब ह। तो लाके सुखाऊँ और अंदर मेथी भी सुखाऊँ, अंदर में भी। यहाँ पे काफ़ी पिंपल हो गए संगवारी हो एदे। और सोनू आगे। हाय बोल दे सोनू। ये संगवारी हो, मोला ना सब काम सही नहीं होवय कहत रहिस हे, मैं 70,000 के चेक ले आए, देखत हे, 70,000। गुस्सा दिलाबे त बोलहूँ ना। मैं गुस्सा हूँ संगवारी हो एकर से, बस व्लॉग बनाए बर हांसत हूँ। तो धूप निकले के बाद ना संगवारी एकदम मस्त लागत हे, मजा आत हे। भयंकर बारिश के बाद संगवारी हो धूप आत हे। पता है, फिल्टर में ना, फिल्टर में ना मोबाइल में लिपस्टिक लगे। मोबाइल में लिपस्टिक लग जात फिल्टर में। संगवारी हो, तो सोनू नया मोबाइल ले, देखो मस्त सैमसंग के अल्ट्रा। ऐसे कर, तेरा आँख पूरा चेंज हो गया है ना। निकाल दे, इधर देख तो बेटे। देख ना, पूरा ब्लैक हो गया है ना फिल्टर में। दे, बन गया। हाँ, बन गया। बीच में कुछ चिपका देती हूँ। जय जोहार संगवारी हो, आज हरे दूसरा दिन और संगवारी हो, आज मस्त धूप निकले हे और सोनू चल दे संगवारी हो ड्यूटी अभी और मैं बनात हूँ कटहल की सब्जी। तो चलो आप मन व्लॉग में बने रहो, मैं सब्जी बन पे दिखाऊँ आप मन ला। संगवारी हो, मैं बनात हूँ अभी कटहल के सब्जी, यहाँ पे देख सकत हो आप मन। और वेट करत हूँ सोनू के, कतना टाइम आही करके। तो चलो आप मन ना व्लॉग में बने रहो संगवारी हो, ठीक है।